पाकिस्तान में गैर कानूनी तौर तरसियल पढ़ी पनाहगीरनि जी वापसी जो सिलसिलो जारी है। 27 अक्टूबर ते तुरखाम ऐं अंगूर अॾे तां 2613 माण्हू पंहिंजे वतन वापसि मोटी विया, जॾहिं त 15 सेप्टेम्बर खां हेल ताईं ॿिन्ही गुज़रगाहनि रस्ते कुल 67,318 अफ़गानी शहरी वापसि मोटी विया आहिनि। पाक फ़ौज ऐं एफ सी समेत इंतज़ामिया तरफ़ां वापसि वेंदड़नि खे बहितरीन सहूलतूं फराहम कयूं वियूं आहिनि। अहम ख़बर खां वाक़ई आगाह कयूं पिया। पाकिस्तान में गैर कानूनी तौर तरसियल पढ़ी पनाहगीरनि जी वापसी जो सिलसिलो जारी है। 27 अक्टूबर ते तुरखम ऐं अंगूर अॾे तां 2613 माण्हू पंहिंजे वतन वापसि मोटी विया आहिनि। 15 सेप्टेम्बर खां हेल ताईं ॿिन्ही गुज़रगाहनि रस्ते कुल 67,318 अफ़गानी शहरी वापसि मोटी चुका आहिनि, जॾहिं त पाक फ़ौज ऐं एफ सी समेत इंतज़ामिया तरफ़ां वापसि वेंदड़नि खे बहितरीन सहूलतूं फराहम कई पियूं वञनि। अहम ख़बर खां वाक़ई आगाह कयूं पिया। पाकिस्तान में गैर कानूनी तौर तरसियल पढ़ी पनाहगीरनि जी वापसी जो सिलसिलो जारी है। 27 अक्टूबर ते तुरखाम में अंगूर अॾे तां 2613 माण्हू पंहिंजे वतन वापसि मोटी विया आहिनि। 15 सेप्टेम्बर खां हेल ताईं ॿिन्ही गुज़रगाहनि रस्ते कुल 67,318 अफ़गानी शहरी वापसि मोटी विया।